ईशानदेवस्य भुवनेश्वर्ये नमः वरुणे देवस्य भुवनेश्वर्ये नमः उग्रदेवस्य भुवनेश्वर्ये नमः महदोदेवस्य भुवनेश्वर्ये नमो नमः नानाविधपरिमलय मन्त्रः पुष्पाणि समर्पयामि पत्रवाणिः समर्पयामि अस्य यजमानस्य श्री वन्दे मुख्यकालस्थानमः श्रीमः वाराहि महासो वैष्णविदेवी नमो नमः परदेवस्य श्यामलावराहि महा सर्वदेवस्य श्यामलावराहि महा विमानदेवस्य श्यामलावराहि महा वरुणदेवस्य उग्रदेवस्य रुद्रदेवस्य भीमदेवस्य वामदेवस्य कुबेर श्यामलावराहि नमो नमः जयं देवी नारायण नमः दुर्गा लक्ष्मी सरस्वती देवता भव सौभाग्य लक्ष्मी वाहम्मा माणिक दिवपिल मूर्ति मिन्न मरगद कुंडलं कादिनिलाड आणिकोट्टु मालेगलसे अच्युतना